छठो खां ख़बर शामिल कयूं पिया। डिस्ट्रिक्ट रिपोर्टर अब्दुल सत्तार दर्स जे रिपोर्ट मुताबिक़ एसएसपी छठो अली बख्श उर्फ आफ्ताब अहमद निज़ामानी डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन छठो ऐं वापारी बिरादरीअ जे वफ़द सां एसएसपी ऑफिस छठो में मुलाक़ात कई ऐं मसइला ॿुधा ऐं हल करण जो यकीन ॾियारियो। एसएसपी छठो चयो त छठे में इज़ाफ़ी पुलिस फोर्स मुक़ररु कई पई वञे ऐं शही बाज़ार समेत मकली शहर में ॾोहनि ते ज़ाब्तो आणण लाइ प्यादल गश्त सां गॾु मोटरसाइकिल जे गश्त खे तेज़ कयो वेंदो। उन खां सवाइ समूरनि एसएचओज़ ऐं इंचार्ज पुलिस पोस्टनि खे ॾोहनि ते ज़ाब्तो आणण लाइ सख़्त हिदायतूं जारी कयूं वयूं आहिनि। एसएसपी छठो वापारी बिरादरीअ खे हिदायत कई त हू पंहिंजे चौकीदारनि खे सरगर्म रखनि। उन मौक़े ते एसएसपी छठो वधीक चयो त अवाम जी जान ऐं माल जो तहफ़ुज़ पुलिस जी अवलियन फ़र्ज़ आहे। ज़िले में अमन अमान जी सूरत हाल खे बरक़रार रखण लाइ पुलिस खे सख़्त हिदायतूं जारी कयूं वयूं आहिनि ऐं असांजी भरपूर कोशिश आहे त वापारी पुरअमन माहौल में पंहिंजो कारोबार करे सघनि।